बोल सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, सभा विच तुलसीदास की जय। हे दया निधि दया करके ये कश्ती ला मोरे सजा देना। झन बूड़े मझधार म नैया, बेड़ा पार लगा देना। सीताराम कहो राधा मोहना, दीन जान के मोरे खबर लेना। हवंव प्रभु मैं तोरे शरण, भगति ल मोरे स्वीकार लेना। शिव पार्वती गणराज प्रभु, हनुमान जटी ल मना देना। माता पिता श्री तुलसी बाबा, श्री राधे ल संदेश बता देना। श्री राधे ल संदेश बता देना। महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी गोरे गाल। तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज। महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी गोरे गाल। महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी गोरे गाल। तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज, तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज। महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी गोरे गाल। महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी गोरे गाल। तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज, तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज। हाथ कलश धर फूल के माला, तोरे चरण म चढ़ावव हो, तोरे चरण म चढ़ावव देवा, तोरे चरण म चढ़ावव हो। हाथ कलश धर फूल के माला, तोरे चरण म चढ़ावव हो, तोरे चरण म चढ़ावव देवा, तोरे चरण म चढ़ावव हो। तोरे श्रद्धा म बइठे हंव आज, तैं हा आके रख मोर लाज। तोरे श्रद्धा म बइठे हंव आज, तैं हा आके रख मोर लाज। तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज, तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज। महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी गोरे गाल। महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी गोरे गाल। तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज, तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज। दुखिया दुख लेके अउ दुखियारा, तोरे शरण मा आथे हो, तोरे शरण मा आथे हो देवा, तोरे शरण मा आथे हो। दुखिया दुख लेके अउ दुखियारा, तोरे शरण मा आथे हो, तोरे शरण मा आथे हो देवा, तोरे शरण मा आथे हो। तोरे श्रद्धा मा बइठे हंव आज, तैं हा आके रख मोर लाज। तोरे श्रद्धा मा बइठे हंव आज, तैं हा आके रख मोर लाज। तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज, तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज। महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी गोरे गाल। महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी गोरे गाल। तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज, तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज, तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज, तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज। बोल सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, सभा विच तुलसीदास की जय। बोलिए राघवेंद्र सरकार की जय। कइसे काकरो मुंह डहर ले आवाजे नइ आथे जय के, है नी? हमी मन जयकारा लगात हन, हमी मन हा जय कह के कहत हन। सादर निवेदन, जयकारा लगाए में आलसी काम नइ करना हे। कहे हे राम नाम में आलसी अउ खाए में होशियार। अरे तुलसी कहे उस जीव को बारंबार धिक्कार। तो ये मुंह ल खाए बर नइ दे हे, भगवान के जयकारा लगाए बर घलो दे हे, है ना? सादर निवेदन, जयकारा लगान, फिर पावन कथा में यात्रा करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा में तुलसीदास की जय। बोलिए राघवेंद्र सरकार की जय। भगवान श्री रामचंद्र जी के पावन कथा के रसपान करइया वात्सल्य अउ ममता के स्वरूपा महतारी मन ला, छोटे छोटे बाल गोपाल अउ नौजवान संगवारी मन ला, बुजुर्ग सियान, संत सुजान विद्वान अउ अपन गुरतुर बानी ले एतेक बड़े संत समाज ला सकेल बटोर के रखइया परम आदरणीय उद्घोषक महोदय ला, दूध के दूध अउ पानी के पानी करइया नीर क्षीर विवेकी विद्वत जन मन ला, अउ ये ध्वनि विस्तारक केंद्र के माध्यम से जहां तक दूर दूर तक ये राम कथा रूपी अमृत जेन जेन जीव के श्रवण तक पहुंचत होही, वहां तक के चराचर जीव ला श्री राधेय मानस परिवार कुलियारी चंपारण धाम के ओर ले कोटि कोटि वंदन, कोटि कोटि वंदन, कोटि कोटि वंदन। सज्जनों, भगवान के कथा जेन ह जीवन के व्यथा ला सुधारे के काम करथे। अउ वास्तविकन बात हे, जीवन के व्यथा कभू कभू नइ सिराय, है नी? कुछ न कुछ आदमी काम लगेच रथे। कोनो कहय कि मैं आज खाली हो गे हंव, मैं बिल्कुल खाली हो गे हंव, मोर कुछुच काम नइ हे, अइसे कहय? कोनो नइ कहय। काबर? हर एक आदमी के कुछ न कुछ काम लगे रथे, काम ह आदमी कभी नइ छोड़े, व्यस्तता। तो जीवन के व्यथा आदमी नइ छोड़े। अब ये भगवान के कथा घलो आता है, है नी? आप मन के गांव में 25 वर्ष हो गे, है नी? अब ये कथा चलतेच हे नित नूतन, हर हमेशा, हर घड़ी, हर पल। जेन कथा नवीन होत जाथे, नूतन होत जाथे, है ना? अइसन ये रामचरित मानस हे। अउ ये कथा विही ला सुने बर मिलथे, जेकर ऊपर भगवान के अति हरि कृपा होथे, है नी? कहे गए आदमी के पास में यदि धन दौलत बहुत हो जाए दाई हो, त वहू आदमी का कही, मोर ऊपर भगवान के कृपा हे, ओकर ले उपराहा नइ कहे। आदमी कहे कि मोर मान सम्मान बहुत होथे, समाज में मोर मानने वाला ज्यादा हे, मोला आदर देने वाला ज्यादा हे समाज में, वहू आदमी कही दाई, का कही कि मोर ऊपर भगवान के कृपा हे। लेकिन जेन ला राम कथा सुने बर मिल गे, ओला कथे का? अति हरि कृपा जाहि पर होई, अउ पाँव देई एहि मारग सोई। ये कथा सुने बर कोन ला मिलथे? जेकर ऊपर भगवान के अति हरि कृपा हो जाथे। आप मन के ऊपर, हमर ऊपर आज भगवान के कृपा होय, अति कृपा होय, जब कहीं ताके भगवान के कथा ला हम श्रवण पान करत हन। कथा तो कतनो चलत हे, है नी? गली गली में, गांव गांव में होवत, यहाँ तक के घर घर में टीवी में चलत हे। आजकल मोबाइल में हर व्यक्ति के जेब में मोबाइल हे, तो फिर वहाँ कथा ते सुन, लेकिन सुनही कोन हे? जेकर ऊपर भगवान के कृपा होही तो ये भगवान के कृपा हे। आज बढ़िया सौभाग्य कि जेन समय मिले ओला राममय अउ भक्तिमय अउ ज्ञानमय बनाए के प्रयास करन। सज्जनों, पावन कथा मिले हे हमला उत्तरकांड, है नी? अउ उत्तरकांड मिले हे मतलब हमला उतरे लागही, है नी? ऊपर डहान ले नीचे डहान, है नी? जीवन के सब्बो विकार ला ते छोड़ के सुनबे अउ समझबे, तब ये उत्तरकांड के कथा ह समझ में आही। काबर पूछने वाला कुछ भी पूछ देथे, अउ उत्तर दे बर हर कोई के बस ह नइ चले। उत्तर देने वाला कुछ भी उत्तर नहीं दे सके, है नी? ए जगह खड़े रहे, त एक झन आदमी डहन ले गाड़ी में आइस अउ पूछिस, का पूछिस कि ये रद्दा ह कहाँ जाथे? ये डहन। त रद्दा कहाँ नहीं जाही? ये निकलत निकलत रायपुर अउ एती दिल्ली अउ बम्बई जहाँ नहीं तिहाँ चल दिही, जाही कि नहीं जाही? त पूछने वाला कुछ भी पूछ देथे, ये रद्दा कहाँ जाही कहिके, त ये रद्दा कहाँ जाही कहिके मत पूछ भैया, तोला कहाँ जाना हे तेला बता, है नहीं? तो पूछने वाला कुछ भी पूछ देथे, लेकिन बताने वाला कुछ भी नहीं बता सकता, है ना? तो आज ये जो रामचरित मानस के उत्तरकांड, जेन में भगवान रामचंद्र जी जो बढ़िया ज्ञान के बात बतात हे, है ना, संत अउ असंत के, है ना, ओकर जो महत्व हे, ओकर मन के जो व्यवहार हे, जो स्वभाव हे, ओकर बारे में भगवान रामचंद्र जी जब, है ना, वनवास से जब वापस लौटिस, है नी, भरत जी से मिलाप होइस, संत समाज से मिलाप होइस, अयोध्या वासी मन से मिलाप होइस, तो फिर बढ़िया सुंदर भगवान रामचंद्र जी जो हे, वो ज्ञान के बात बढ़िया बतात हे। अउ उसमें संत अउ असंत के बारे में बतात हे। अब ये कलयुग में भैया काय कबे, यानी सज्जनता अउ असज्जनता दोनों मिंझरा हे। जरा विचार करके देखन, जब सतयुग के समय रहय ना, त सतयुग के समय में स्वर्ग लोक में देवता मन रहय, है ना, सुनना, स्वर्ग लोक में देवता मन, अउ नीचे ना पताल लोक में निशाचर मन रहय। कब? सतयुग में, है नी? अब आइस ओकर बाद में जोन त्रेता युग हे, है ना? तो त्रेता युग में अलग-अलग कुल में भगवान रामचंद्र जी जो हे अलग कुल में जन्म लेकर के आइस, अइसने का? अउ रावण ह, है ना, लंका नगरी में अलग कुल में जन्म लेकर के आइस। त त्रेता युग में अलग-अलग कुल में राम अउ रावण, मतलब अच्छाई अउ बुराई। अब आइस कोन से युग? द्वापर युग। त द्वापर युग में एक ठन कुल में जन्म लेकर के आ गे, है नी? दुर्योधन अउ युधिष्ठिर, है नी? जेन धर्म अउ अधर्म के बीच में, ओकरो मन के बीच में लड़ाई होइस, त एक ठन कुल में जन्म लेकर के आ गे। अउ ये हरे कलयुग, त कलयुग में के हे कुल के जरूरत नहीं हे, ये हर एक व्यक्ति के शरीर के अंदर, है ना, हर एक व्यक्ति के जीवन में धर्म अउ अधर्म हे, ओला पहचानना हे हमला। बोल सियावर रामचंद्र की जय। तो ये कलयुग हरे, जिहाँ सज्जनता अउ असज्जनता व्यक्ति के अंतस में, ओला पहचाने के जरूरत हे। राम अउ रावण अंतस में बइठे हे, लेकिन ओला हमला समझना हे कि हमर अंदर में कोन से व्यवहार ला हमला सामने में लाना हे। ये रामचरित मानस सिखाथे, भगवान रामचंद्र जी भी गुणानुवाद करत हे कि असंत कोन हे? परद्रोही पर दारत, पर धन पर अपवाद, अउ ते नर पावर पापमय, देह धरे मनुजात। असंत कोन हरे? कहे गे कि जोन दूसरा से बड़े द्रोह करे। द्रोह मतलब बैर, दुश्मनी, है नी? असज्जनता भी हरे भैया। असज्जनता का हरे? जोन ह दूसरा के साथ में झगड़ा करे, लड़ाई करे, द्रोह करे, विद्रोह करे, है नी? अउ जेन ह जोन पराया स्त्री के तरफ गलत नजर से देखथे, उही मन असंत हरे। भगवान राम कहत भैया ज्ञान के बात बतात हे, है ना? अउ पराया धन ला अपन समझे, अउ जेन ह रात अउ दिन चारी चुगली में भुलाए रहे, उही कोन हरे? आज के समय में असंत हरे, जेन ह राक्षस हरे। मानव तन ला जरूर धर ले, लेकिन ये सब विचार हे ना, तो फिर वो का हरे? निशाचर के समान हे, राक्षस के समान हे। भगवान रामचंद्र जी कहा। अउ वास्तविक बात हे, ये कलयुग हे भैया, है नी? ये लाख के अउ करोड़ों के अउ अनमोल रतन ये तन हे, ये तन ला हम कामे भुला हन, कामे भुला हन, माया मोह में भुला हन। अउ आजकल के युवा साथी मन ला अउ देखबे, है नी, आजकल समाज में इतना विकृति आ जात हे, देखे के नजरिया ल देख, है नी? आज हमर समाज में हमला देखे बर नहीं आत हे दाई। समाज बिगड़त काबर? ई कना कोनो नाच गम्मत होन दे तहन फेर देखबे, है नी? ई कना कोनो नाच गम्मत होही त बैठइया मन ह आगू डहान ले बैठे के चालू करही, अउ पाछू आही त पाछू डहान बैठही, है नी? अउ संत समागम होही त एक चीज ला याद रखबे, पाछू डहर ले बैठे के चालू करथे, पाछू आही ते आगू डहर बैठे। ई कलयुग हे। है नी? ये असज्जनता के बारे में ही हमला चर्चा करना है कि मानव में, समाज में विकृति काबर आथे। हमला देखे बर नहीं आथे, है नी? भगवान रामचंद्र जी कहाथे, जे दूसरा पराया धन ला अपन समझे, है नी? अउ जेन ह दूसरा के साथ में विद्रोह करे, जेन ला देखे बर नहीं आए, वही तो आज के समय में का हरे, निशाचर है, राक्षस है। तो यहाँ आ करके हम देखन, आज समाज में विकृति काबर आवत, काबर आथे कि हमला देखे बर नहीं आथे। एक बेर के बात, एक झन गुड़िया रहय अउ ओकर माता जी रहय, रेलवे स्टेशन में बैठे रहिस। अउ रेलवे स्टेशन में बैठे त नानकुन गुड़िया रहय ना, वो कॉपी बढ़िया, पत्रिका ल बढ़िया पढ़त रहय। अब ओकर जोन माता के जोन सहेली आइस ना, तो फिर देखथे कि वो जोन गुड़िया हे, वो काला पढ़त हे, पत्रिका ल पढ़त हे। पत्रिका पढ़त हे। तब ओकर जोन सहेली आथे, वो कथे, देखथे, "अरे, तोर गुड़िया पत्रिका पढ़त, बढ़िया ज्ञान के बात पढ़त।" त कथे, "अइसने आदत काबर, कइसे बनाहत हे?" "मोर लइका मन ला मैं कतनो पढ़ो, अइसे कहिके कथों मैं हा, कतनो सिखोथों, अइसे करो बेटा, अइसे करो, अइसे कहिके, तभो नइ करे, लेकिन तोर लइका हा पत्रिका पढ़त हे, ज्ञान के बात पढ़त।" त अइसने कइसे सिखोस? त ओकर माँ कथे, "बहिनी, बात अइसे हे कि मोर लइका ह ए कारण सीखे कि काबर कि मैं घर में जाके काय करथों, महूँ घर में पढ़त रथों पत्रिका वगैरह, ज्ञान के बात ला, बढ़िया बढ़िया चीज ला पढ़त रथों, तेकर से तन मोला देख के मोर लइका ह सीख गे।" अब एक ज्ञान के बात हमन कथन लइका मन ला, "चल पढ़, है नी, चल अइसे कर," वइसे कहे के जरूरत नहीं भइया, अपन जीवन में तेहा दर्शित करके देखा, अपन जीवन में ते उतार के देखा, लइका ल कहे के जरूरत नहीं है। लेकिन माता पिता मन ह लइका मन ल सिखाना चाहथे, त सिखाए से नहीं सीखे भइया, लइका मन ह देख करके सीखथे। बोल सियावर रामचंद्र की जय। तो अपन व्यवहार ल सुधारे के कोशिश करो। अब ये रामचरित मानस हमला देखे बर सिखाथे, आज हमला देखे बर सीखना है, वास्तविक बात। आज हमन काला देखत हन, टीवी में देखथन, कोन कइसने साड़ी पहिरे हे, है नी? कोकिला कइसने झुमका पहिरे हे, राशि कइसने हार पहिरे हे। तो आजकल के परिवेश वइसने हे कि नहीं? वही डाहन विकृति नहीं है, यहू डाहन विकृति है। युवा साथी मन ला देखबे, आजकल नया स्टाइल है ना, कोन जनी वो पैंट भी अइसे पहिने जानो मनो बोचकत रही, अउ देखइया ल डर लागे, लाली बोचक के चाहिए का अइसे। त ये विकृति देख देख के ही तो सीखत हे। आजकल गाना भी चलत हे, देख देख देख, देख देख के ही सीखत। तो हमला जइसे देखाथे हम वइसे देखत। युवा साथी मन के बाल ला देखबे अइसे, है नी, ऊपर डहान कुकरा कटिन मउर बरोबर रहे रथे, आजू बाजू रापा, है नी, खपटे बरोबर खपट डरे रथे। मैं यहाँ तक के तर्क लगाथों थोड़ा से, यदि कोनो दिन में शाहरुख खान अउ सलमान खान हा एक आध ठन कोनो पिक्चर बना दिही साड़ी पहिन के, तो साड़ी पहिने घलो चालू कर दिही, अइसे लागथे। सही बात है, गलत बात है? एकदम सही बात है। काबर हम पाछू दौड़त हन, देख देख के हम हा सीखत हन, लेकिन हमला काला देखना है? यहाँ आ करके भगवान के चरित्र देखना है भइया, यहाँ आ करके भगवान के स्वभाव देखना है। हम पहली बात करेन, ये कलयुग हरे, अउ ये कलयुग में संत अउ असंत एक व्यक्ति के अंदर में, पहली अलग-अलग रहा, अब एके में रथे। जेला तोला पहचानना है, जेमे तोला जानना है। भगवान रामचंद्र जी आज वही बात बताथे कि ये तन ल पा हस, लेकिन नियत ल दूसरे ऊपर ते लगा हस, त ये का हरे? वो ह मानव तन पा करके भी का है? निशाचर है, राक्षस है, है ना? आओ सुघर पावन भजन, फिर पावन कथा में चर्चा करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। जेकर रथ के राम चलैया, तौने ल कोन हरा सके। जेकर रक्षक हे रघुनायक, तौने ल कोन ह मार सके। बीच सभा मा द्रौपदी के लाज ल कोन बचा सके। अउ भक्त प्रहलाद ल होलिका म डारे, एक रोम नहीं तो जला सके। हाथी ला धर के मंगर तीर, पानी म नइ तो डुबा सके। जेकर रथ के राम चलइया, तउने ला कोन ह मार सके। जेकर रक्षक हे रघुनायक, तउने ला कोन हरा सके। सियावर रामचंद्र की जय। ये गंवा गे राम पांच रतन के माला। ये गंवा गे राम पांच रतन के माला, ये गंवा गे राम पांच रतन के माला, ये गंवा गे राम पांच रतन के माला, ये गंवा गे राम पांच रतन के माला। राजा साधु रंक भिखारी, राजा साधु रंक भिखारी, बड़े छोटे के बांटा। ये गंवा गे राम पांच रतन के माला, ये गंवा गे राम पांच रतन के माला। फुलवारी म एक जंगल हे, लगे हे 10 दरवाजा, लगे हे 10 दरवाजा। फुलवारी म एक जंगल हे, लगे हे 10 दरवाजा, लगे हे 10 दरवाजा। फुलवारी म एक जंगल हे, लगे हे 10 दरवाजा, लगे हे 10 दरवाजा। फुलवारी म एक जंगल हे, लगे हे 10 दरवाजा, लगे हे 10 दरवाजा। पांच दरवाजा आवागमन के, नइ हे जीव के आशा, नइ हे जीव के आशा। पांच दरवाजा आवागमन के, नइ हे जीव के आशा, नइ हे जीव के आशा। हाँ, पांच दरवाजा आवागमन के, नइ हे जीव के आशा, नइ हे जीव के आशा। पांच दरवाजा आवागमन के, नइ हे जीव के आशा, नइ हे जीव के आशा। आगी लगाथे ये बगिया मा, आगी लगाथे ये बगिया मा, माया वृक्ष के जाला। ये गंवा गे राम पांच रतन के माला, ये गंवा गे राम पांच रतन के माला। धरती मा तोर नजर नइ रुके, ऊपर मा हरियाथे, ऊपर मा हरियाथे। धरती मा तोर नजर नइ रुके, ऊपर मा हरियाथे, ऊपर मा हरियाथे। धरती मा तोर नजर नइ रुके, ऊपर मा हरियाथे, ऊपर मा हरियाथे। धरती मा तोर नजर नइ रुके, ऊपर मा हरियाथे, ऊपर घर म हरियाथे। चना के रुख म चढ़ के मन हा कर्मा ददरिया गाथे, कर्मा ददरिया गाथे। चना के रुख म चढ़ के मन हा कर्मा ददरिया गाथे, कर्मा ददरिया गाथे। चना के रुख म चढ़ के मन हा कर्मा ददरिया गाथे, कर्मा ददरिया गाथे। चना के रुख म चढ़ के मन हा कर्मा ददरिया गाथे, कर्मा ददरिया गाथे। प्यास मरत हे हंस बिचारा, प्यास मरत हे हंस बिचारा, जइसे डिपरा के जाला, ये गंवा गे राम पांच रतन के माला, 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 ये गंवा गे राम पांच रतन के माला। सियावर रामचंद्र की जय। तो ये स्वयं के ऊपर है कि रास्ता कौन से चुनना है। संत के संगति करबे त संत बनबे, अउ असंत के संगति करबे त, है नी, असंगति में जाबे। भैया, ते असंत के संगति, कोनो कोनो जगह प्रवचन होवत हे, वो जगह कोनो बइठ गे, वही महात्मा कोनो दूसरा जगह प्रवचन होवत हे, वहू जगह ते चल दे, तीसरइया जगह चलत हे, वहू जगह ते चल दे, कोनो एक महीना कोनो ते घूम देबे नी साधु साथ में, भले ते कुछ मत जानबे, लेकिन लोगन मन का कही, "अरे, वहू जगह रहे त यहू जगह रिहिस, वहू जगह रहे त वहू जगह रिहिस।" त लोगन मन ह तोर काय करही, पाँव परही। अउ चोरहा के संगति में रहिबे, गांव कोनो बदनाम हे, जेन चोरी करे माहिर हे, अउ ओकर पाछू पाछू ते घूमबे, भले चोरी मत करबे, लेकिन चोरी होही न त फलाना ह ओकरे संग घूमत रहे, चल तो जा पूछ तो चोरी होय हे, कही कि नहीं कही? त जइसने संग करबे वइसने रंग होथे, है नी? जइसे बादर ले पानी गिरथे, त समुंदर में कोनो पानी गिरथे, त समुंदर बरोबर नमकीन हो जाथे, खारा हो जाथे, समुंदर के पानी बनथे नहीं। वही पानी, हाँ, बादर के पानी नदिया में गिरही, त नदिया के पानी गिरही, त फिर नदिया में, नदिया बरोबर पानी हो जाथे, है नी? नदी के पानी मीठ हो जाथे। वही पानी कोनो कुआं में गिरही, त कुआं के पानी बरोबर बन जाथे। लेकिन वही पानी ह कोनो घुरुवा में गिर गे त, घुरुवा बरोबर होही नहीं। त संग के बड़ा असर पड़थे, है नी? फूल ला कोनो हाथ में रखे रहबे, त फूल के सुगंध ह, जब फूल ला छोड़ देबे ना, तभो ले ओकर सुगंध ह रहे रथे। त अइसने संत अउ असंत के संगति हरे भैया, वोला हमला चुनना हे। लेकिन ये कलयुगहा मानव मन हे, ये जो धन हे, अनमोल रतन हे, येला समझ नहीं पात हे। आजकल के युवा समाज मन हा बस सुक्खच में भुला हे, गुटखा पानी में, है नी? विला कहे घलो हे, का बतावंव संगी कलयुग में बड़ा लफड़ा होवत हे ना। अरे का बतावंव संगी कलयुग में बड़ा लफड़ा होवत हे ना। अउ तोर हीरा कस काया हा कचरा होवत हे। अरे दारू पिए ला नहीं छोड़े गा शराबी, दारू पिए ला नहीं छोड़े गा शराबी, भले गली गली में खावे कतको मार गारी, फेर का बतावंव संगी कलयुग में बड़ा लफड़ा होवत हे ना, अउ तोर हीरा कस काया हा कचरा होवत हे। जुआ खेले ला नहीं छोड़े गा जुआरी, जुआ के लत एतना रथे देख, जुआ खेले ला नहीं छोड़े गा जुआरी, भले बेचा जाए घर अउ दुआरी, फेर का बतावंव संगी कलयुग में बड़ा लफड़ा होगे ना, अउ तोर हीरा कस काया हा कचरा होगे ना। तो ये तन हे, अच्छा अपनाना है कि बुरा अपनाना है, है ना? अउ कहे, कोनो कवि कहिथे घलो कि वह पीना है किस काम का जो सवेरे पिया और शाम को उतर जाए। अरे वह पीना है किस काम का जो सुबह पिया और शाम को उतर जाए। अरे पी लो रे प्यारे राम रस तो जिंदगी संवर जाए, तो जिंदगी संवर जाए, तो जिंदगी संवर जाए। भगवान राम कथे कि ये असज्जनता है, यानी अवगुण है, अवगुण से दूर रहना चाहिए, है नी? तो संग से ही एला हम दूर कर सकते। अउ वास्तविक बात, एक बेर बात याद आ जाथे, एक झन रहे चोरहा असंत, है ना, त चोरी करे में पूरा जीवन ला खपा दिस, चोरी कर करके अपन जीवन ला पूरा निकाल दिस दाई ददा। ओकर लइका रहे ना, वहू ला वो चोरी करे बर सिखा दिस। अउ अपन संगे संग में चोरी करे के काम में वहू लग गे। अब देख, जब बुढ़ापा अवस्था आइस ना वो चोर के, त अपन जो लइका हे, ओला एक ठन ज्ञान बताथे, देख, काय कथे, अपन बेटा ला, "बेटा, मोरे बरोबर तहू चोरी करत हस, लेकिन एक काम करबे," कथे। "का काम?" "जिंदगी में कभू भी तेहा सत्संग मत करबे, संत के संगति मत जाबे, कभी भी कोई जगह प्रवचन होत रही ना, कभू मत जाबे, कभू मत सुनबे," कथे। वो चोरहा के जो लइका हे, वो अब गांठ पकड़ के धर लिस कि मोला कभी भी प्रवचन नहीं सुनना हे, है ना? एक दिन का होइस, ओकर जो पिताजी सिरा गे। अब ओकर बाद कुछ दिन बाद चोरी करे बर गिस, अउ चोरी करे बर गिस ने, त उही जगह पुलिस आ गे। अब पुलिस आ गे त देख देख के जी प्राण देख भागिस प्राण ल बचाए बर। अब प्राण ल बचाए बर भागिस ने, त पाछू पाछू पुलिस ओला कुदाइस। अब पुलिस जो हे पाछू पाछू लगे, त इसने प्रवचन होत रहे ना, उही जगह भीड़ लगे रहे, त भीड़ लगे रहे, त उही जगह जाके बीच में चुपचाप अपन प्राण बचाए बर, पुलिस ले बांचे बर चुपचाप बैठ। लेकिन ओला याद हे का कि मोर पिताजी कहे रिहिसे कि कभू भी तेहा सत्संग मत करबे, संत के संगति मत जाबे, प्रवचन कभू मत सुनबे, अइसे कहिके। त वो बीच में गिस अउ कान ला बंद करके बैठ गे चुपचाप, है नी? अब कथा चलत रहिसे, लोगन मन इसने प्रवचन चलिस होही त हाँसिस होही, त हाँसे धरिस न त ओला लगथे, "अरे, का चीज होत हे, मन हाँसत हे," अइसे कहिके एकेच कन कइसे कान ल खोलिस, एकेच कन। अउ वो संत के एकेच ठन वाणी ओला गिस कि भगवान के छइहां नइ रहय, भगवान के छइहां नइ रहय। ये काम के बात नइ होत हे, अइसे कहिके तुरंत फेर बंद कर दिस। बाजू में देखथे पुलिस गिस, अब ओकर बाद वो जगह ले उठिस, वहां से निकल गे। दू चार दिन बाद में फेर चोरी करे बर गिस, लेकिन विडंबना ये हो गे कि वो पुलिस ला पहिली पता चल गे कि वो जगह चोरी करे बर जाने वाला हे, है ना? त जेन घर में वो चोरी करे बर खुसरिस ना, वो घर में पुलिस मन पहिली पहुंच गे रहा। त पुलिस मन कइसे पहुंचे रहा? भगवान बन के पहुंचे रहा। बड़े बड़े मुकुट लगा रहा, रामलीला वाला, यानी बड़े बड़े कोट पहिने रहा, है ना? वो मन बैठे रहा, "आओ बेटा, आओ, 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 आपका इंतजार कर रहे हैं, इधर आ जाओ।" हाथ जोड़ के कथे, "अरे, आज बड़े बड़े महात्मा मन ला नहीं दे दर्शन, मोला देवत हे।" दोनों हाथ जोड़ के प्रणाम भगवान अइसे कथे। अब जइसे ही प्रणाम करथे, ओकर ध्यान एक शब्द आ जाथे का, प्रवचन में सुने रहिथे कि भगवान के छइहां नइ रहय, लेकिन उहां ले बाजू ले जब लाइट जलत रहे ना हल्का से, त वो लाइट के छइहां हा बाजू में पड़त रहे। काकर? जेन पुलिस मन भगवान बन के रहे रहे। त ये कथे, मैं वो जगह सुने रहे हंव प्रवचन में कि भगवान के छइहां नइ रहय, लेकिन इहां छइहां हे, है ना? त वो कथे मन में समझ गे कि ये मन भगवान नो हे। त वो कथे, "आओ बेटा, आओ, आओ, जो भी वरदान मांग रहे मांगो।" त भगवान, मैं मांगहूं, लेकिन थोकन मोला सोचे बर समय चाहिए, ये दूसरा कमरा में आते हो, सोच समझ के अइसे कथे। त ले आ जा, जा जल्दी से। वो कमरा डहर गिस, वहां कूद के भागिस, अउ भागिस, इतना दूर भागिस, इतना दूर भागिस कि वो पुलिस से बहुत दूर भाग गे। अउ आज हृदय में सोचिस, अरे, जेन कथा ला, जेन सत्संग ला मैं ह सुनेंव दू घड़ी, अउ दू घड़ी सुनेंव त मोर जिंदगी में आज मैं पकड़ाने वाला रहेंव, ते ह आज बांच गे। यदि मैं जिंदगी भर कोनो सत्संग करहूं, अच्छा संगति करहूं, त पता नहीं मोर जीवन सुधर जाही। वो आदमी वो दिन ले चोरी करे बर छोड़ दिस। बोल सियावर रामचंद्र की जय। जय। तो ये संग के असर होथे, संग के प्रभाव होथे। भगवान रामचंद्र जी कथे कि जीवन में तेहा दूसरा के प्रति कपट रखे, रात अउ दिन लड़ई अउ झगड़ा भुलाए, लड़ई अउ झगड़ा भुलाए, त फेर ते संतत्व रही का तोर जीवन में? नहीं रहे, ते संत नहीं कहला सकस। ते का कहलाबे? असंत। है नी? अउ वास्तविक बात हे, ये मानव तन में तीन प्रकार झगड़ा लड़ई के तीन ठन कारण हे। जन, जमीन अउ जोरू, तीने ठन चीज पर झगड़ा होथे। जन मतलब जनता, अभी चुनाव होवत हे, यानी एक तरफ से दूसरा खड़ा करवा दिस, एक तरफ से पक्ष अउ विपक्ष, है नी? तो वो में का होथे? प्रतिद्वंद होथे, है नी? जनता दू भाई कोनो हावे, त एक झन को कोनो बंटवारा होगे, त एक झन ज्यादा पैसा वाला होगे, एक झन कम वाला, त कम वाला चुलकात हे। अरे, वो अब्बड़ कन पैसा दबा के रखे, तइसे लागथे, बिना जबरन के। है नहीं? त पहला हे दाई झगड़ा नहीं करइया जन, दूसरा हे जमीन। जमीन एक कनी कोनो एती ओती होइस तहान फेर वो पूरा जीवन ला खपा देथे लड़ई झगड़ा में। ये हरे लड़ई झगड़ा के कारण, दूसरा हे जमीन, अउ तीसरा हे जोरू, है नहीं? तीसरा हे जोरू। जोरू मतलब नारी। अब तुमन मत कहू दाई कि हम, है नहीं, ये नारी मन झगड़ा नहीं करइया, अइसे कि कहात, मैं नहीं कहात हों दाई। येला वेद अउ पुराण अउ इतिहास बतात। महाभारत के युद्ध हे, काबर द्रौपदी ह दुर्योधन ला कह दिस अंधवा के बेटा अंधवा कहिके, ओला बानी लग गे। है नहीं? हिरदय में लग गे, बानी लग गे, अउ बानी लग गे त फेर महाभारत के युद्ध हो गे। कोनो नहीं कहितिस त ओला बानी नहीं लगतिस। अउ इही जोन रामचरित मानस में जोन राम अउ रावण के बीच में युद्ध होथे, त काकर कारण होथे? माता सीता सोन के मिरगा ल देखथे, है नहीं? अउ ये सोन के मिरगा ल छाला ला देथे भगवान, अइसे कि कथे। देख, देख, त का माता सीता के घर में का सोन के कमी रहिस होही? राजा दशरथ के बहू आय अउ राजा जनक के बेटी आय, त ओकर घर में का सोना के कमी रहिस होही? सोना के कमी रहिस होही का? नहीं रहिस। लेकिन आज वो कथे कि सोन के मिरगा ल लाते स्वामी, अइसे कहिके माया रचा देख, मायापति भगवान हे, वो माया के मिरगा पाछू भागथे, है नहीं? अउ आज कहे गे सोना, सोना दू प्रकार के होथे दाई ददा। एक ठन होथे गहना वाला सोना, जेन ला महतारी मन हा गला में पहिनथे, अउ एक ठन सोना होथे अभी रात्रि होही त फेर फुरसत से जाके सुतबो, काली मड़ई के इंतजार करबो, है नहीं? काबर रात भर जागना, नाचा देखबो त। त दूनों ठन सोना एक जगह नहीं रहे दाई ददा, काबर? जेकर घर में वो तिजोरी वाला सोना रथे ना, त तिजोरी में कोनो सोना रही ना, त नानकुन मुसवा घलो कुरू खारा करही ना, त कइसे कही, चोरहा आगे का कोनो, अइसे कहिके झकनाक, अउ नींद खुली तहान फेर नींद ह परे नहीं। डर में, झकनई में, झझक। त नींद वो वाला खटिया वाला नींद ह गे, काबर वो गहना वाला सोना हे। अउ एक झन होथे जेकर घर में बिल्कुल सोना चांदी नहीं रहे, त ओकर घर में कोनो चोरहा घलो आ जाही नहीं, हड़बी हड़बी करही, त काला चोरा के लेगही, अइसे कहिके फुरसत से खटिया सुत जाथे। त ये दूनों ठन सोना हे, एक जगह नहीं रहे, काबर ये प्रमाण हे। अरण्य कांड में माता सीता भगवान राम के साथ में रहिस, बढ़िया चैन से रहिस, सुख से रहिस, भले जंगल में रहिस, है ना? लेकिन विही माता जानकी के हरण करके जब रावण लेगे कहाँ, लंका नगरी में, सोने सोन के महल, लेकिन नहीं गए, हैं? अउ सोन के लंका में लेगे त उहाँ धरा धरा रात अउ दिन माता ह रोई बूता करे, काबर? भगवान राम के वियोग। तो ये हे भैया, है ना? तो जेन ह दूसरा के प्रति नियत लगाए रथे, वो ह आज के समय में निशाचर हे। अउ कहे हे, कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तस फल चाखा। कर्म से ही आदमी ह महान होथे। कुल में भले हम जन्म ले ले, लेकिन हमर कर्म अच्छा नहीं हे, त हम महान कहे के लायक हन का? नहीं हे। जइसे सबरी देख, नीचे कुल में जन्म लिस, तभो ले भगवान के आराधना करिस, भक्ति करिस, तभो ले वो कुल ला आज तार दिस, है ना? आज भगवान के दरस ल पाइस। केवट ला देख, है नी? केवट जन्म लिस, लेकिन आज अपन जोन पूरा पुरखा ला तार दिस। तो अइसने भक्ति होना चाहिए, भगवान के प्रति विश्वास होना चाहिए। दूसरा धन जो है, ओला माटी बरोबर समझ जाते हैं, है ना? तो ये आज भगवान रामचंद्र जी जो है संत अउ असंत के बीच में बढ़िया सुघर आज संत समाज ला बढ़िया बतात हे, है ना? अउ सुघर पावन भजन, ये कलयुग के पावन भजन, जिहाँ लड़ई अउ झगड़ा माते हे, अउ ये झगड़ा अउ लड़ई ले नहीं बाँचे हे, जेकर ऊपर भगवान के कृपा हे। अउ सुघर एक पावन भजन, बोल सियावर रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। भूखे मरत ईमान गली मा, मांगत भीख खड़े हे। बीच शहर बेईमान सेठ के भारी महल अड़े हे। सच ल आज कोनो नी पतियावे, झूठ ल जग पतियाथे। घर घर म चोर के पूजा होवत हे, अउ सावल सबो लतियाथे। ये कलयुग हरे भैया, जिहाँ झगड़ा अउ लड़ई माते हे। अब ये झगड़ा अउ लड़ई ले उही बाँचे हे, जेकर ऊपर भगवान के कृपा हे, भगवान के आशीष हे, है ना? तो आओ, एक भजन के माध्यम से ये कलयुग के दर्शन। बोले सियावर रामचंद्र की जय। देखो देखो संगवारी, कलयुग ह झगड़ा मतावत हे। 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 जुट लबारी तोर संझा बिहनिया, जुट लबारी तोर संझा बिहनिया, राम के ज्योति जलावत हे ना। देखो देखो संगवारी, कलयुग ह झगड़ा मतावत हे। देखो देखो संगवारी, कलयुग ह झगड़ा मतावत हे। चारा बिना रोवे कोठा के गैया, भर्री भांठा ह छेका गे। चारा बिना रोवे कोठा के गैया, भर्री भांठा ह छेका गे। दूध दही होगे पहुना बिचारी, गांव गांव मा दारू बेचावत हे। दूध दही होगे पहुना बिचारी, गांव गांव में मदिरा बेचावत हे। वास्तविक बात हे। घर में कोनो सगा आ जाही त चल रोज दिन हमन लाल चाय पीथन, त आज सगा हे त दूध चाय पीबो, अइसे कहिके दूध खोजे जाबो ना त ले दे के मिलही, नहीं तो मिले ल घलो नहीं धरे। लेकिन विही सगा कोनो पियइया होगे त पइसा भर हे, व्यवस्था होवत देरी नहीं हे। अइसे ये कलयुग आ गे, जिहाँ गौ माता के आज है ना, पालन पोषण करइया नहीं हे। चरी चरागन के जगह हर गांव के बात हे, छेका गे, चरी चरागन के जगह नहीं हे। अइसन ये कलयुग आ गे भैया, गांव गांव में मदिरा बेचावत हे, है ना, अइसन ये कलयुग हे। चारा बिना रोवे कोठा के गैया, भर्री भांठा ह छेका गे। चारा बिना रोवे कोठा के गैया, भर्री भांठा ह छेका गे। दूध दही होगे पहुना बिचारी, गांव गांव मा दारू बेचावत हे। दूध दही होगे पहुना बिचारी, गांव गांव में दारू बेचावत हे। लाज शरम छोड़ जग भइगे कचरा, लाज शरम छोड़ जग भइगे कचरा, बाप ला बेटा ठठावत हे ना। देखो देखो संगवारी, कलयुग ह झगड़ा मतावत हे। देखो देखो संगवारी, कलयुग ह झगड़ा मतावत हे। देवता धामी कहाँ जाके लुका गे, पंडित ह होगे बदनाम। देवता धामी कहाँ जाके लुका गे, पंडित ह होगे बदनाम। गीता रामायण ह होगे मनोरंजन, खोजत बइठे संत सुजान। गीता रामायण ह होगे मनोरंजन, खोजत बइठे संत सुजान। ये गीता रामायण आज मनोरंजन होगे भैया, ये मनोरंजन नहीं, मनोभंजन के विषय आय, है नहीं? जिहाँ नाच गम्मत, उहाँ डट्टा डट्टा, अउ संत समागम, उहाँ छट्टा छट्टा। अइसन ये कलयुग हे, जेन ला हमन बड़े बड़े संत हरे कहिके पूजा करत हन, वहू ला जेल हो जात हे ना। अइसन ये कलयुग आगे भैया, लेकिन अइसे बात नहीं कि संत नहीं हे, संत हवे तभे ये संसार हे, है ना। अउ आज संत के खातिर ही आज धर्म जो हे, है ना, आज विद्यमान हे, है ना। लेकिन आज विरले ही संत मिलथे, बहुत ही खोजबे तभो ले एकाध झन मिलही। अइसन ये कलयुग आगे भैया, ये संत आज खोजे नहीं मिले। देवता धामी कहाँ जाके लुका गे, पंडित ह होगे बदनाम। देवता धामी कहाँ जाके लुका गे, पंडित ह होगे बदनाम। गीता रामायण होगे मनोरंजन, खोजत बइठे संत सुजान। गीता रामायण होगे मनोरंजन, खोजत बइठे संत सुजान। माया धरे हे मोतीचूर के लाडू, माया धरे हे मोतीचूर के लाडू, सबो ल टूहू देखावत हे ना। देखव देखव संगवारी, कलयुग ह झगड़ा मतावत हे। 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 बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय। अइसन ये कलयुग हे, लेकिन कलयुग सम जुग आन नहीं, जो नर कर विश्वास। कलयुग के समान कोई अउ दूसरा युग भी नहीं हे, यहू ला याद रखबे। काबर? ये कलयुग में है ना, हर एक व्यक्ति जो है वो भवसागर ले सिर्फ और सिर्फ भगवान के नाम ले लेकर के तर सकथे, है नी? भले के असंत ज्यादा हे, लेकिन भगवान जो है वो डिस्काउंट कर दे हे जीव मन के तरन के खातिर, जीव मन के उद्धार के खातिर, है नी? कथे कि पाम मय देह धरे मनु जात, निशाचर तो हे जेन मन ह दूसरा के चारी चुगली निंदा करत हे। भैया, चारी करना हे त भगवान के नाम के कर। पहिली के सियान मन हा येला सब ला जाने, त राम राम भैया, कोई भी भेंटही तेन राम राम, यानी जय सिया राम, सीता राम, राधे श्याम, कहाय, है नी? अउ कथे अभी भी जेन मन समझथे ते मन, पहिली के सियान मन हा नाम के महत्व ला, है ना, समझे, अपन लोग लइका के नाम मन ला राम, श्याम, मोहन, कन्हैया अइसे रखे। त ओकर मन के सोचना ये रहय कि कम से कम भगवान के नाम ला लेबो त, है नी? यदि लोग लइका के नाम ला घलो रखबो ना भगवान के नाम में, त कम से कम 24 घंटा में कम से कम नाम तो लेवाही। यदि कबो ए बेटा मोहन एती आ तो, त मोहन के नाम घलो लेवा गे, वो बेटा घलो आ गे। ए बेटा श्याम, एक गिलास पानी ला तो, त एक गिलास पानी घलो आ गे, अउ भगवान के नाम घलो लेवा गे। त पहिली के लोगन मन अइसने रहय। अउ आजकल के नाम रखइया मन देखबे, साल्ट एंड स्वीट वाला हे, है नी? साल्ट एंड स्वीट, छोटे नाम, है नी? त काकरो नाम होही तइसे बात नहीं भाई, रिंकी, है नी, पिंकी, चिंकी, निमकी, अइसे छोटे छोटे, एकदम छोटे वाला नाम। लेकिन जरा तेहा विचार कर येला, काला? यदि मान लो जाए कोनो लइका के नाम चिंकी हे, रख देते चिंकी, बढ़िया लागत चिंकी। त नानकुन लइका कोनो खेलत रही, ए बेटी चिंकी, एती आ, तइसे कबे न तो चिंकी बने लागही, लागही नहीं गे। नानकुन लइका ओती जा, ए बेटी चिंकी, एती आ, एती आ, एती आ, बढ़िया पाबे, दुलारबे, बढ़िया, बढ़िया लागही। लेकिन ते जरा विचार कर, एक दिन वो नानकुन लइका चिंकी नाम ते ह रखे हस चिंकी, त वहू ह एक दिन युवा अवस्था होही का? अउ युवा अवस्था के बाद में बुढ़ापा अवस्था में जाही का? अउ बुढ़ापा अवस्था के बाद में सबो के नियम हरे भई, हमें सबले एक दिन जाना हे बुढ़ापा अवस्था में। हैं? त चुंदी ह पक पक ले पाक गे रही, जरा ते विचार कर। दांत ह टूट जे रही त गाल ह चेपट जे रही, बड़े बड़े चश्मा कोनो लग जे रही, कनिहा ह 9 जे रही, अउ लौठी ल टेकत टेकत कोनो रेंगत रही, अउ काकरो घर के चौरा मेर बइठे रही, अउ ओला कोनो बुलाही, "ए वो चिंकी दादी, एती आ तो," अइसे कहिके त बने लागही ओला? हैं? न ओला बने लागे, न बुलइया ला, तोला बने लागे। सही बात हे, गलत बात हे? त नाम कइसे रखन? सदाबहार नाम। अभी सोच लो, सोच लो भइया ना, घर में कोनो नाती पोती आथे ना, त नाम अइसे रखन, जेन ह हर एक अवस्था में, युवा अवस्था में, बुढ़ापा, हर एक अवस्था में बढ़िया लागे। पहिली के सियान मन ये जाने अउ समझे, ये कारण हे नी, बढ़िया बढ़िया नाम ल रखे भगवान के नाम में, अउ कुछु सदाबहार नाम कहे जाथे जेला, हे नी? आजकल तो शक्ति पढ़े जाथे त पहिली डिसाइड हो जाथे नाम, बस घोषणा भर करना रहिथे, हे ना? तो अइसन बात हे, नाम जो भी रखो, कहीं से भी रखो, लेकिन सदाबहार नाम रहना चाहिए। अउ कहे भी हे, जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। जग में दुए ठन नाम सुंदर हे, राम अउ श्याम के। हे नी? यहाँ तक के भगवान राम के नाम ले इतना सुंदर बताय हे भइया, चारी करना हे त भगवान राम के नाम के तो वर्णन कर, चर्चा कर, दुनिया भर के माया मोह में झन भुला। संत मन में थोड़ा चर्चा होइस कि भगवान राम के नाम ज्यादा प्यारा हे कि भगवान कृष्ण के नाम ह ज्यादा प्यारा हे? हे नी? भगवान राम ला मानने वाला मन कथे, हमर राम के जो नाम हे वो बड़ा प्यारा हे। भगवान कृष्ण ला चाहने वाला मन कथे, भगवान कृष्ण के नाम बड़ा प्यारा हे। त दोनों के में चर्चा चलिस, तब सार तत्व निकलिस दे। भगवान राम के नाम ला ले बर ना, अउ भगवान कृष्ण के नाम ला ते लेके देख। भगवान कृष्ण के नाम ला लेबे ना, त ओमे चुनौती हे। का चुनौती हे? कृष्ण। त जेकर मुंह में दांत हे, वही भगवान कृष्ण के नाम ला ले सकथे, नहीं पर लेके देख, हे नी? अउ जेकर मुंह में कोनो दांत नहीं हे, त वो कृष्ण के नाम ला नहीं ले सके। नान नान लइका मन नहीं ले सके कृष्ण के नाम ला। अउ सियान मन ह जेकर दांत टूट गे, वो मन कृष्ण के नाम ला नहीं ले सके, हे नी? लेकिन राम के नाम ला लइका से लेके सियान तक हर कोई राम के नाम ला ले सकथे, हे ना? तो नाम तो दोनों सुंदर हे, लेकिन भगवान राम के नाम के क्या कहना अउ भगवान कृष्ण के नाम के क्या कहना। जोन सुलभ लगे, जोन अच्छा लगे, ओला ते चर्चा कर, ओला ते वर्णन कर। दुनिया भर के चारी चुगली माया मोह में झन भुला, हे ना? अइसन ये राम कथा जीवन में हमला चाहिए कि हमर जीवन में संतत्व आना चाहिए। अउ वास्तविक बात, आदमी कथे कि हम साधु बनबो, साधु बनना कोई बड़ी बात नहीं हे। साधु बनना, रावण घलो साधु बने रहिस, वेश धारण करके, संत, हे नी? त साधु बनना बड़े बात नहीं हे दाई ददा हो, हे नी? साधु हो जाना बहुत बड़े बात। साधु बनना का हे भइया? जटा बड़े बड़े बना ले, दाढ़ी बढ़ा ले, हे नी? फकीरी जइसे वेशभूषा धारण कर ले, कमंडल ला धर ले, साधु बन गे। बनना आसान हे, लेकिन साधु हो जाना सबसे बड़े बात हे। साधु हो जाना मतलब जीवन में संतत्व आ जाना, हे ना? अउ जेन दूसरा के चारी चुगली करने वाला हे, दूसरा जेकर जीवन में असंतत्वता हे, त वो दूसरा कल्याण करही का? नहीं कर सके। वो सिर्फ चारी चुगली में ही दूसरा के, हे नी, दूसरा तकलीफ दे में ही आनंद आथे। काबर एक बेर के बात हे, तीन झन चोरहा रहा अउ चोरी करे बर गिस, त चोरी करे बर गिस, त एक ठन घर में गिस ना, त वो घर में सब डाहन छानबीन करिस, छानबीन करिस, त फिर ज्यादा कुछ नहीं मिलिस, कुछु नहीं मिलिस। त तीनों कोई अब एकदम नाराज हो गे, एकदम उदास हो गे कि अरे यार, इतना मेहनत से हमन रात बिकाल के जाग जाग के आ हन चोरी करे बर, लेकिन कुछु नहीं मिलिस। त एक झन चोरहा के नजर कामे पड़िस, उही कन एक ठन हड़िया रहा, हे ना, मटकी। अब वो मटकी में नजर पड़िस ना, त वो कथे, जरूर इतना घर में नहीं मिलिस ना, त ये मटकी में कुछु न कुछु होही। त एक तीन नंबर के, तीन झन चोर रहा, तेमे पहला नंबर के जो चोरहा रहा, वो हा, वो मटकी ला हाथ में टमर के देखिस अंदर, त हाथ ला जब डारिस ना, हाथ ला जब डारिस, त फिर ओमे रहा एक ठन बिच्छू। अउ बिच्छू ना हे, वो रटाक ले डंक मारिस ना, एकदम झनझना गे वो पहला नंबर के। अरे बाप रे, अइसे की। अब बाजू वाला पूछथे, "का होगे जी, का होगे?" अब वो मन में देख, कपट भरे हे, जेखर जीवन में असंतत्वता हे, त कपट भरे हे, वो कथे, "अरे, मोला त मार डरिस बिच्छी, मैं झनझनात हों, झाड़ दे।" त ये मन काबर बांचे? वो कथे, "हाँ, हाँ, कइसे होगे? बड़ा सुंदर लागत हे, अच्छा लागत हे, बढ़िया लागत हे।" त वो कथे, "बढ़िया हे जी, हव जी।" त वो दूसरे नंबर के घलो, वो मटकी में हाथ ल डालिस, अउ हाथ ल डालिस त वहू ला डंक मार दिस, वहू झनझना गे। ये कथे, "ये बेईमान ला देख, अंदर में बिच्छू हे, अब ये डंक मारत हे, अब मोला ये तकलीफ देवा दिस, देख, एके संग चोरी करे बर गे, लेकिन दूसरा के हित नहीं देख सकत।" तब वो कथे कि वो झनझना गे, तब मैं दोनों कोई तो बिच्छू मार डरिस, अब ये तीसरा नंबर घलो काबर बांचे, है नहीं? तब वोला कथे, "बढ़िया लागत हे, बढ़िया लागत हे," वो कथे। त तीसरा नंबर के रहा, वहू हाथ ला डारथे, वहू बिच्छू मारथे, त झनझना जाथे। त ये होथे असंतत्वता के या असंगति के प्रभाव। जेन दुष्ट रहिथे, वो हमेशा दूसरा ला दुख देना ही चाहथे, यानी दूसरा ला तकलीफ देना ही चाहथे, दूसरा ला बढ़ते हुए नहीं देखना चाहे। अइसन भगवान रामचंद्र जी जो है बढ़िया सुघर, जो असंत है, ओकर वर्णन करथे, है ना? अउ कथे, "लोभहि ओढ़हि लोभहि डासन, अउ स्त्रोदर पर जमपुर त्रासन।" जेन असंत रथे, ओकर जीवन में लोभ ही लोभ रथे, लालच, है नी? लालच ही ओढ़ना रथे अउ लालच ही बिछौना रथे, है नी? जोन लोभी व्यक्ति हे, वो हमेशा का है, लोभ से घिरे हुए रथे, लालच। अउ वास्तविक बात हे, लालच, है नी? पुराना कहावत सुनथन कि माखी गुड़ में गड़ी रहे, पंख रहे लिपटाए, है नी? हाथ मले अउ सिर धुने, लालच बुरी बला। माछी ह बढ़िया चपचपा गुड़ हे, आजकल भले नहीं मिले, है नी? तो चपचपा गुड़ में ना पहले बैठ जाए, अउ बैठथे ना तो वो मन भर के वो जो माखी हे वो खाथे गुड़ ला, अउ वो साथे साथ में एती ओती पंख वंख ला घलो फैला के पूरा सान डरथे, अउ वो पूरा चिपक जाथे। अब लालचे लालच में जब खाथे ना चाट, जो माछी हे वो ह, तो ओकर पंख मन ह ऊपर डहन चिपक जाथे। अब मन भर खा लेथे ना, तब उड़ाए के बारे में सोचथे, तब ओला पछतानी होथे कि अरे मैं लालच में ये गुड़ में बैठे हूँ, लेकिन मोर पंख मन ह घलो चिपक गे, है ना? तो ये होथे लालच के प्रभाव, ये लालच के असर। जेकर लालच ही लालच ओढ़ना हे, लालच ही बिछौना हे, भगवान राम कथे। तो अइसन दुष्ट मन के प्रवृत्ति रथे, दुष्ट मन के सोच रथे। आओ सुघर पावन भजन, फिर पावन कथा में आते हैं। वो बोल सियावर रामचंद्र की जय। बोले सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। बोलिए राघवेंद्र सरकार की जय। दिया बिना बाती जैसे, बाती बिना दिया, पानी के बिना भैया कैसे होही जीना। वैसने तोरे काया के, वैसने तोरे चोला के, भजन बिना हे अंधियार। ये मोरे संगी हो, सत्संग के महिमा हे अपार। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। लिखे हावे ये रामायण, राम कहानी ला तुलसी के सुघर वाणी मा। लिखे हावे ये रामायण राम कहानी ला तुलसी के सुघर वाणी मा। लिखे हावे ये रामायण राम कहानी ला तुलसी के सुघर वाणी मा। लिखे हावे ये रामायण राम कहानी ला तुलसी के सुघर वाणी मा। लिखे हावे ये रामायण राम कहानी ला तुलसी के सुघर वाणी मा। तुलसी के सुघर वाणी, राम के अमर कहानी, तुलसी के सुघर वाणी, लिखे हवे राम कहानी। तुलसी के सुघर वाणी, लिखे हवे राम कहानी, तुलसी के सुघर वाणी, लिखे हवे राम कहानी। बरसत अमृत पानी गा। लिखे हवे ये रामायण राम कहानी ला, तुलसी के सुघर वाणी मा। लिखे हवे ये रामायण राम कहानी ला, तुलसी के सुघर वाणी मा। लख चौरासी भटक के मानुष तन ला पाए गा, हरि के भजन ला संगी कभू नहीं तो गाए गा, हरि के भजन ला संगी कभू नहीं तो गाए गा, हरि के भजन ला संगी कभू नहीं तो गाए गा। लख चौरासी भटक के मानुष तन ला पाए गा, हरि के भजन ला तैं हा कभू नहीं तो गाए गा, हरि के भजन ला तैं हा कभू नहीं तो गाए गा, हरि के भजन ला तैं हा कभू नहीं तो गाए गा। तुलसी के सुघर वाणी, लिखे हवे राम कहानी, तुलसी के सुघर वाणी, लिखे हवे राम कहानी। बरसत अमृत पानी गा। लिखे हवे ये रामायण राम कहानी ला, तुलसी के सुघर वाणी मा। लिखे हवे ये रामायण राम कहानी ला, तुलसी के सुघर वाणी मा। का लेके आए जग मा, का लेके जाबे गा, हरि के भजन ला गा ले, मुक्ति ला पाबे गा, हरि के भजन ला गा ले, मुक्ति ला पाबे गा, हरि के भजन ला गा ले, मुक्ति ला पाबे गा। का लेके आए जग मा, का लेके जाबे गा, हरि के भजन ला गा ले, मुक्ति ला पाबे गा, हरि के भजन ला गा ले, मुक्ति ला पाबे गा, हरि के भजन ला गा ले, मुक्ति ला पाबे गा। तुलसी के सुघर वाणी, लिखे हवे राम कहानी, तुलसी के सुघर वाणी, लिखे हवे राम कहानी। बरसत अमृत पानी गा। लिखे हवे ये रामायण राम कहानी ला, तुलसी के सुघर वाणी मा। लिखे हवे ये रामायण राम कहानी ला, तुलसी के सुघर वाणी मा। लिखे हवे ये रामायण राम कहानी ला, तुलसी के सुघर वाणी मा। लिखे हवे ये रामायण राम कहानी ला, तुलसी के सुघर वाणी मा। बोल सियावर रामचंद्र की जय। तो सज्जनों, जीवन में भक्ति रही तो फिर भगवान आही, और भगवान के यदि प्रति प्रेम रही तो जीवन में भगवान के चरण के प्रति समर्पण रही, है ना? और जेकर जीवन में लोभ ही लोभ रही, लालच, है नी? और लालच रही तो फिर वो लालच में ही खप जाथे एक दिन, है ना? कथे, काहू की जाव सुनावहु बड़ाई, अउ श्वास लेई जनु जड़ि आई। असंत आदमी मन ह, दुष्ट जन मन का रहिथे दाई ददा हो, कि यदि कोनो ला काकरो प्रति वो अच्छाई सुन भी लिस ना कि वो फलाना अइसे अच्छा हे कि, त ओला का हो जाथे, वो सांस ले लेथे, अरे वो इतना पान हो, वास्तविक बात, ये जोन ईर्ष्या हे, ये जोन जलन हे, है ना, ये असंत मन के पहचान हे। अउ वास्तविक बात हे भैया, कहे गए हे कि भगवान जो है जब भी लीला करथे तो फिर जीव के हित के लिए ही करथे, जीव के कल्याण के लिए ही करथे। येला हमला समझना हे। एक बेला के बात हे, समुंदर रहय, समुंदर के तीर में जब लहरा मारे, है ना, तो ओकरा जो रेत रहय, वो में एक ठन केकरा रहय, है ना, अउ केकरा धीरे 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 चलत रहय, अउ धीरे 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 जब चलत रहय ना, त जोन लहरा हे वो हा ओकर जोन चरण के जोन चिन्हा हे, केकरा जोन चलथे तेकर चिन्हा हे पैर के, वो चिन्हा मेटा जथे झेलार। अउ वइसने बार बार होथे। त जोन केकरा हे वो कथे, "अरे लहरा, ते ह मोर से जलत हस, ते ह।" काबर? "ते मोर से जलत हस कि ये जोन चिन्हा बनत हे ना, ये सुंदर दिखत हे, बढ़िया दिखत हे, अउ ते जलन के कारण ये मेटावत जात हे।" तो लहरा कथे, "भैया, बात अइसे नहीं हे, है नी? बात ह अइसे नहीं हे।" काबर? ये जोन लहरा बनत हे ना, लहरा के माध्यम से तोर जोन पैर के चिन्हा मेटावत जात हे ना, तेकर पीछे मोला कपट नहीं हे, मोला जलन नहीं हे। काबर? काबर कि पाछू डाहर ले कोन आथे? शिकारी आथे। कोन शिकारी? जेन मन ह केकरा मन ला बीन बीन के लेग जथे। त ते कोनो रेंगत रबे अउ तोर जोन पैर के चिन्हा बने रही ना, त वो शिकारी आही अउ तोला पकड़ के लेग जही, ए डाहन के, है नी? त कथे कि मैं तोरे हित के लिए, तोला बचाए के लिए मैं ये काम करत। तो अइसन संतत्व मन के, संत मन के अइसन हृदय रथे। अउ आज भगवान राम वही बात ल बढ़िया सुघर बताथे कि जेन दुष्ट रथे वो ह हमेशा बुराई सोचथे, है ना, दूसरा के अहित सोचथे, लेकिन संत जो है हमेशा दूसरा के हित सोचथे, दूसरा के कल्याण सोचथे। आवव, समय तो कर दिस इनकार, रघुवर राम ला करो सबो कोई जय जयकार, काबर भी लगाई हमर जुरा के बेड़ा पार। अउ सुघर जाति बिराती शिव शंकर भोलेनाथ के पावन भजन। काबर महाकुंभ के पावन पर्व चलत हे, तो एक लोटा जल सबो समस्या के हल, है ना? सादर निवेदन। बोले सियावर रामचंद्र की जय। हर हर महादेव शंभू, काशी विश्वनाथ गंगे। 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 हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। हर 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 बम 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 बम। हर हर महादेव शंभू, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभू, काशी विश्वनाथ गंगे। सिर पर जटा, जटा पर गंगा, गले में सर्प की माला, हाँ, हाँ, गले में सर्प की माला, हाँ, हाँ, गले में सर्प की माला। सिर पर जटा, जटा पर गंगा, गले में सर्प की माला, हाँ, हाँ, गले में सर्प की माला, हाँ, हाँ, गले में सर्प की माला। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। हर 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 हर, बम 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 बम, हर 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 हर। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। अवघट दानी घट घट वासी, महिमा तेरो निराला। हाँ, हाँ, महिमा तेरो निराला। हाँ, हाँ, महिमा तेरो निराला। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव। हर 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 हर, बम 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 बम। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। मोर भंगिया ल मनाई दे हो भोले बाबा, मोर भंगिया ल मनाई दे। मोर भंगिया ल मनाई दे हो भोले बाबा, मोर भंगिया ल मनाई दे। मोर भंगिया ल मनाई दे हो भोले बाबा, मोर भंगिया ल मनाई दे। मोर भंगिया ल मनाई दे भोले बाबा, मोर भंगिया ल मनाई दे। एक बार दरस दिखाई दे हो भोले बाबा, एक बार दरस दिखाई दे। मोर भंगिया ल मनाई दे हो भोले बाबा, मोर भंगिया ल मनाई दे। मोर भंगिया ल मनाई दे हो भोले बाबा, मोर भंगिया ल मनाई दे। मोर भंगिया ल मनाई दे हो भोले बाबा, मोर भंगिया ल मनाई दे। मोर भंगिया ल मनाई दे हो भोले बाबा, मोर भंगिया ल मनाई दे। मोर भंगिया ल मनाई दे हो भोले बाबा, मोर भंगिया ल मनाई दे। मोर भंगिया ल मनाई दे हो भोले बाबा, मोर भंगिया ल मनाई दे। बोले हर हर महादेव की जय।